आज या ना कुएं आली लिकड़ेगी। वो छोरा देखो होण पर होण दे है। हाँ। अरे काम हो रहे हैं भाई, 10 बज गया अड़े। सही कहा बाबू, बेरा कोनी के करण लाग जाओ तम। चलो फिर। आ जाओ बाबू। जाओ भाई। बेटी, बैग? माँ, वो तो गाड़ी में धर दिया था ना। चल ठीक सै, तो चल फिर। अरे थम कित जाओ हो? छोरी देखण कोन जांदे बाबू? तो मैं जाण आया, तेरी माँ जाण आई, बड्डा छोरा जाण आया, सारा काम के करेगा भाई? तो फिर के बात होगी, बालक सैं, देख आवेंगे एक बार, एक बार तो जाया करें दो चार बंदे। मेरे तो माँ ने कही बाबू, न्यू बोली तू देख लिए भाई। और मेरे के भाई ने कही। गरीब आदमी सैं, इतना खर्चा कोन करवाणा उनका। इसका ठीक है। तो और मोटा रासा। हाँ, रहण दे भाई। और बेटी, घर में घणे काम सैं, आड़े कर लियो। आड़े आओगी अपने पसंद आ बस तो। सुण मेरी बात, बहू की टाल कर दे, इसने तो ले चल, जिसका सै उसने तो ले चल। तो मैं टाल कर दूंगा, इसने ले जे, दिखा ले इसने, न्यारी लीक काढ देगी खामखा। और आजकल टेम इसा है, बालक बोल बतला लेंगे आपस में। आजकल टेम इसा भी सै, घर में माँ बाप की चाल्या करें। भाई रहण दे, क्यों निकली आगे ने? आज तो चाल आऊं हूँ। आऊं सूं। तो मैं तैयार तो हो लिया था मैं। और मैं भी तैयार हो ली थी, पर मैं देखी नया तो सूट पहरा है। तन्ने कोनी बेरा किसा। तावली लिकड़िया। ए भाई, जा लेण दो। और मैं बढ़िया ही करके आऊँ। बढ़िया नहीं भाई माँ, मैंने वो सोहनी हो तो ठीक सै, ना तो फिर नाट जाइए तू। अरे नाट जाएंगी बस, सुथरी होगी तो यहाँ पर कहूँ। कोनी भाई माँ, यो जाए पसंद का जबान दे दी मैंने। संजय तै कह दूंगी, फोटो उतार ल्यावैगा। वो तो इब तारेगा पर माँ, मैं करूँ अरे यो काम तो। हाँ तो फिर इब के करूँ जब, क्यों तू चली जा ले, हम रह जाएंगे। मेरी बात सुन ले माँ, मैं इनको जबान के चक्कर में ना रहने दी, नहीं उड़ै जाए पास का, मैं तो जबान दे दी बेटा, इब तो करांगे। ना ना, इसी कोई बात कोना, छोरी सुथरी होगी ना तो यहाँ पर कहूंगी, इतना तो भरोसा मेरे पर तो होगा। ठीक सै माँ, जा। जा, जाऊं। सुथरी तेरी यार शकल बंद कर लिए बाहर की, अच्छा? किसा टाइम आ रहा है? लव मैरिज करें इसा टाइम पे, और यो देख ले। तेरे भाई का मुंह भी मैंने ब्याह पाछे देख्या था। तो उस टाइम पे तो मेरा मामा जा रहा था गेले, और मेरा मामा तो साफ साफ बात बताया करे सीधी, जो ठीक लागे तो ठीक, और ना तो गलत। यो तो भाभी जबान जबान का है कि मैंने या बात कह दी ना तो बस न्यू की न्यू होनी चाहिए, नहीं तो फिर जाओ भाड़ में सारे। तो क्यों चिंता कर रहा है? मामा ना गया तो क्या हो गया, माँ जा रही है, और माँ कह के गई है ना, छोरी सुथरी होगी जब भी हाँ करण दूंगी। मैं संजय ने कह के आऊँ। के कह के आओगा? कह दे, हाँ भाई, नाट जाइए जब ठीक नहीं लगा तो। तो नू भी कह दिए, नू कह मेरी भाभी भी जाण की कह, मना ले ना बाबू ने। चला दे भाई। चल पड़े। एसी चला दूं बाबू? देख ले भाई, तने कर लिया ताऊ बड़का ने। संजय। हाँ। रुके बा। हाँ भाई, बता क्या हो गया? मैंने बोला, जाओ भाई तुम। हाँ, जा हैं। ठीक है, तो तौले आ जाइयो फिर। के बात है? जाण दे, कोन जाण देगा? आड़े रखेगा? हाँ, तो चालन लाग रहे, चालन तो भी। भाई, बाबू ना जाण दे मन्ने तो। अरे, आप ही चालांगे, पर होले गाड़ी ते। भीतर जा। हाँ भाई, जाण दो नहीं भाई। फोटो खींच लिए। अच्छा, ठीक है, ठीक है, समझ गया, खींच लूँ। नाट जाइए नहीं तो फिर, अच्छा, ठीक नहीं लगे तो। थोड़ा आराम तै बोल्या कर बड़का ने। मन्ने के कह दी? छोरी म्हारे पसंद सै जी, आप क्या ही चिंता ना करो, हमने ना धन चाहिए, हमने सुखी छोरी चाहिए सै। या गाड़ी थारी है जी? ना जी, या गाड़ी तो मकान आले की है। हम तो इस कमरे में किराए पर रवां। और गाड़ी कित तै आवे थी जी, कोई करणिया तो कोना। बेटा था वो मर गया था, आदमी था, जब ये छोटी छोटी थी दोनों छोरी, जब छोड़ के चला गया था। दिहाड़ी मजदूरी करके अपनी छोरी पाली है मन्ने तो। दिहाड़ी करना के आज के टाइम पे हंसी खेल है जी। पाँच पाँच मंजिल ताई ईंट चढ़ाई है मन्ने तो। ये गोड्डे भी जवाब देगे, गोड्डे जवाब दे पाछे जी बालकां ने ट्यूशन पढ़ाण लागी। उस तै पाछे या आँख खुगी, आड़े तई पहुंची, बेरा ना के के दिहाड़े भुगते, जब ये छोरी पली है मेरी तो। बस जी, आप नू समझो, आपका दुख का समय गया, आच्छे दिन आ गए। भाई, सही गंडा बंधन लाग रहा है। इसका तो मोर ध्यान मारी है। मैं तन्ने कहूँ, एक अनाथ आश्रम खोल लो उड़ै, सारयां नै उड़ै ले चालो। घर सै हमारी, धर्मशाला थोड़ी ना, ये समझ में ना आती। हाँ भाई किनू, दाऊ पेटा भर लिए, कदे काल ना लाणे देवो तू फिर। अब बता आधा किमे पाया किमे। भाई नू बता, अरे या तो जमा भली लुगाई सै, किराया पर रह सै, अरे सच्चाई बता दी। अरे धरती पै इसे लोग भी सै, किराया पर रहोगे, अपना घर बताओगे। हाँ भाई। या तो है। फिर, अर मैं तो भाई जमा पेटा भर रहा सै, मेरे तो छोरी पसंद सै, अर मैं तो यूं समझ ले रिश्ता पक्का सै भाई मेरा। चौधरी साहब, एक बात और कहना चाहूँ। सारी बता दो जिब लगातार, न्यू किमे रह ना जा थोड़ी बहुत। हाँ। ना जी, इसा है, मेरे तो लेण देण नै किमे नहीं है, कदे काल नै न्यू सोचो, हम बरात चढ़ा के ल्यावां, मेरा ब्योंत नहीं है जी। वो तो दिखण लाग रहा। गोद पे करूंगी जी। वो तो मन्ने भी बेरा जी, गोद में के कोन लागदा। फिर आप चिंता ना करो, गोद के पैसे भी मैं लगा दूंगा। किसने बेरा लागे है, अपना तो दोनों के बीच में बात है। इसी भलमानसी कोई पावे जी आज के टाइम पे? आप इतने अच्छे आदमी, म्हारी छोरियां के तो भाग खुल जाएंगे फिर। बस आप माड़ा मन ना करो। और भी कुणबा भी है अपने, आपां दोनों ए बीच में बात सै, बेरा लागेगा उड़े भी, ध्यान राखिए। अरे फिर कुणबा आड़े तो बैठा सै, के लुको के बात करी सै? मेरे ताऊ और तै कोन बतानी। हाँ भाई, फिर हमने धन चाहिए कोन्या, हमने टाबर सुथरा चाहिए सै। चलो ठीक सै, पसंद है ना तेरे? हाँ, पसंद सै। और आप सुथरा इनका के देखो, आप भी देख लो, छोरी तो आपके आगे है। मौसी, मेरी बेबे नै सारा ढाल के फास्ट फूड बनाने आवे हैं। चाउमीन बना दे, गोलगप्पे बना दे, मोमोज बना दे। हम छोटे छोटे थे ना, जब मेरी बेबे बना के दिया करती अर मेरी माँ रेहड़ी लाया करती। के करां जी, समय के अनुसार सब किमे करना पड़े है। रेहड़ी ते लवा दी टाइम ने। बेबे, किमे भूल चूक रह रही हो तो और बता दे, कदे कोई बात रह ना जा। तन्ने तो खूब मेहनत मारी है जवानी में। के करां जी, बालक पालन ते सब किमे करना पड़े। अरे बेटी, रोटी बना लो, चलो भीतर में। ठीक है। हाँ। तेरा बाबू तो रोण नै हो रहा भाई। चलो, चल पड़ां हां घरां, हैं? और क्या? जिंदती रह बेटी, जिंदती रह। ठीक सै बेटी। मैं भी चालां जी, राम राम जी, हाँ। चलो ठीक है जी, इतने रोटी खा जाओ। संस्कार हैं। रोटी कोई ना जी, आपकी खाई करमानी, आंते जांते रहेंगे तो खा लेंगे। देखण गए थे माँ, पक्का करण गए थे, तम करके के आए उड़े? कुछ भी हो भाई, छोरी तो सुथरी है। अरे उसी है जिसी या जस्से की नीलम नहीं है, जमा न्यू की न्यू। तो या सुथरी है भाई, मैं तो इसने सुथरी कह है। इतने बड़े बड़े दांत हैं उसके। ना, दांत तो ठीक सैं। न्यू कही थी, आप तो फोटो लेके आइयो। तो बाबू ने मौका ए कड़े दिया। मौका ए कड़े दिया। माँ के कान में कह देवे, माँ के कान में ले जाओ और छोरी ने। माँ आप सोण लाग रही थी उनके। तो सोण खातर गई थी माँ तू उड़े? तो के करूँ, वो अपने बातां लाग रहे थे, मन्ने बातां में स्वाद कोनी आया। क्यों? किमे देण लेण की बात करां तो किमे स्वाद आवे। और स्वाद आया बाबू ने। हाँ। क्योंकि माँ की बातां में। उसकी खूब बड़ाई करा था। इसी के बात। रातू रेहड़ी लाई है ना उसने, कि उसकी माँ ने अंडे की। अंडे बेचने आया। चाउमीन की, बर्गर की, हाँ, ये। ईंट ढोई ओड़े, न्यू कहती बहुत मेहनत करी। बहुत मेहनत कर रही है उसकी माँ ने। गरीब है ना। किराए के कमरे में रहे हैं भाई। हाँ। एक स्कॉर्पियो गाड़ी खड़ी थी, वा भी और किसे की थी। अरे इन्ने छोड़ो, वो तो ठीक सै, मैं कहूँ छोरी किसी है? अरे छोरी ठीक ठाक सै। किसी ठीक माँ? किसी के तना और की परी तो मैं बता, मेरे जिसे, मेरे तै घणी सुथरी पड़े है। तेरे तै आधी है बावली। तेरे जितनी भार्या कोन्या। और रंग भी तेरे तै थोड़ा डाउन है। हाँ। तू तो घणी छैली ना उन आगे। हाँ। तो भाई मैं ये तो फिर न्यू काली बरगी होगी वा। ना, उस तै 21 है भाई, उस तै 21 है। हाँ। अरे भाई, न्यू नहीं बेरा वा किसी है, पर छोरी ठीक सै। माँ, न्यू को ब्याह कोनी होया करे है, तमने मन्ने बेरा ए कोनी किसी है, तम किसी ए लाके छोड़ दोगे, न्यू ले भाई। भाई, तेरे तै तो 21 है। ना माँ, यो माड़ा थोड़ी ना हमरा भाई, यो सुथरा पड़ा है। अरे, यो ओढ़ण पहरण में सुथरा सै। अर किमे बेटा, आड़ै आवगी ना, घूंघट काती में आप ठीक हो जाएगी। जब इसने देखण गए थे, जब या किसी थी, जी में जी था। अर इब देख ले, पट्ठा सी हो रही है, तो बढ़िया की बहू है। इसने ले जा गेले। तो गेले ले जाण नै हम थोड़े थे के? हम फालतू जा रहे थे भाई। और के काम करके आए? कोई सा ही फोटो ना लेके आए कि तसल्ली तो हो जावे कम से कम। तसल्ली हो रही है, अपनी माँ पर भरोसा करता होगा। देख, छोरी में तो कोई कमी सै कोनी भाई। भरोसे वाली कौन सी बात है, जिंदगी तो इसने बितानी है। अरे एक ब्याह था, ढंग तै करवा दे, और माँ गोद में ब्याह करने की बात करके आए हो तुम। ब्याह तो एक को होया करे। अरे तो इब न्यू थोड़ी ना, मेरे तै छोटा कोई और था। अरे ठीक सै, फिर इब तो यो होण दे। कोई ना और बेटा, ठीक सै, तेरा बाबू के गलत करेगा? और घणी चिंता ना करे। तो पर माँ, सौ रंग लाग गए, न्यू बता। एक तो बरात में भी जाण की कोन्या मैं, गोद गोद में करोगे तुम तो। अपना आड़े कर लेंगे माँ फंक्शन बढ़िया है, सारे रिश्तेदारां ने बुला के चलवावे। तू न्यू जी ना तोड़्या कर बालकां का, समझ गई? वो तो आपे टूट रहा, मन्ने के तोड़ दिया जी। ना, तू बीच में इतना फाचरे मारने जरूरत नहीं, तू डांट ना सके के इसने, या इतनी बोलण लाग रही। अरे माँ, यो आखिरी ब्याह है घर में, बोलण दे इसने। और अच्छी नाचूं है, कूदूं है, रंग चलाऊं है। तो अपना आड़ा ओ स्पीकर बजा के आड़ा कूद लिए, कितनी कूदेगी तू? बरात में तो रह गई ना। क्या की बरात? बरात। अच्छा, बरात, बरात में नहीं जाया करती लुगाई, पता ही। ठीक सै, जो तेरा बाबू भी करे आया, तेरे बाबू तै ऊपर का होगा तो करो नहीं किमे। तू छोड़ ना, बाबू की तो अपनी ए माया सै। चा बना द्यूं थारे ती। हाँ, ये बना, गाढ़ी गाढ़ी चा कोन्या, मूत बरगी चा बना रखी थी कती। तो फिर वे गरीब सैं ना वे। अरे माँ, मेरे तो पाँ भी ना छू के गई थी उड़ै। तन्नै न्यू कहनी जरूरी थी अक मैं भी जेठ लागूं हूँ? और के कहूँ, देवर बता दूँ? तो के बोलना जरूरी था? चल रहा था, न्यू चलण दे। न्यू थोड़ी ना होया करे, जो मेरी तो मैं तो यही ढाल जा रही थी, जणू तो पड़ोसन नै ल्या रहा अपनी गेल्यां। अरे। आ रही। क्या हो गया? डरे ना, आजा, मैं किमे कोन कहूँ तन्नै। मन्नै न्यू सोची थी, पहली बार मुँह देखूंगा ना, जद गिफ्ट दूंगा तन्नै, पर तन्नै तो पहले ही दिखा दिया। ले, यो फोन लेके आया था मैं तेरी खातर। बढ़िया है। वो मैं न्यू कहूँ थी, आप मेरी बात सुनो तो एक बात, क्यूकर कहूँ मैं आपको? बता ना, मैं सुणन लाग रहा हूँ। वो देख, घर क्यां नै एक सेती ब्याह कर दिया, ना मन्नै आप पहला देखे, ना आपने मैं देखी, तो आपां तो एक दूसरे खातर अनजान होए ना। ना, मन्नै भी देख ली यार। देख, जो घर क्यां नै जो फैसला लिया है, वो सोच समझ के लिया होगा ना, तो मेरे कोई दिक्कत कोना यार, ठीक है। मैं जो कहना चाहूँ वो आप समझ ना रहे हो कि एक नई जिंदगी की शुरुआत होण जाण लाग रही है, तो मैं न्यू चाहूँ थी कि पहले आपां एक दूसरे नै जाण लेवां हां, उसके बाद इस रिश्ते नै कोई नया नाम देवांगे। हाँ, या बात ठीक है आपकी। और देखो, इब न्यू बताओ, पहले मैं आपके बारे में बताऊँ या आप मेरे बारे में पूछोगे? बताओ। चलो ठीक है, तो फिर मैं बताऊँ आपके बारे में। देख, एक तेरी बड्डी बेबे है जिसका नाम रेखा है, छोटी तू है जिसका नाम मंजू है, तेरी माँ है। माँ ने पहले बहुत मेहनत करी है, मजदूरी करी है, फिर तमने रेहड़ी भी लगाई है, और बहुत मेहनत करके तम दोनों भाण बड्डी करी हो। बाबू थारा है कोन्या, और माँ का नाम सुनीता है। मेरा बाबू है, मेरा बाबू का नाम खिन्नू है। बड्डा भाई है मेरा, उसका नाम संजय है, और मेरी भाभी है, उसका नाम रीना है। मेरा नाम मुकेश है, और मेरी माँ का नाम हेमलता है। इब देख, आपां एक दूसरे के बारे में अच्छी ढाल जाणन लागे हैं ना। इतना जल्दी थोड़ी ना न्यू जाण जाया करें, थोड़ा तो वक्त चाहिए ना। मतलब? मतलब जो मैं कहना चाहूँ वो ही। मतलब तू न्यू कहवै है, मैं उड़ै सोफा पर सो जाऊँ और तू उरै सोगी? ना जी, आप तो गलत समझ गए मन्नै, मेरा मतलब वो ना था। अच्छा, तो फिर न्यू बता, सही के है? मैं सोफे पर सो जाऊंगी और आप बेड पर सो जियो, यो ही सही मतलब है। अच्छा, न्यू बता, आपां एक दूसरे ने कितने दिन में जाण जावांगे? बहुत जल्दी, ज़्यादा टाइम ना लागे जी। अब सो जाओ, बहुत देर हो रही है। हाँ, ठीक है, बहुत जल्दी जाण जावांगे आपां। उठ, ओ, खड़्या हो ले, खड़्या हो ले ना। अरे यार, सो जाण दे ना, मैंने छुट्टी ले रखी है, तो ब्याह है ना अपना। ब्याह ना है, तलाक है, तलाक। खड़्या हो। के है? तलाक। खड़्या हो। 1 घंटे में उठा। कितनी देर हो ली मन्ने जगाती ने? ये ले कागज, और साइन कर इन पे। क्या है कागज है ये? कितनी बार तो बताऊं, तलाक के कागज हैं ये, साइन कर इन पे। अरे काल तो अपना ब्याह है यार, तू इब्बे पहले तलाक लेवे? हाँ, तो फिर ब्याह होया तो म्हारे घरक्यां के बारे में तो तन्ने सारयां के बारे में बता दी, छोड़ दिया सिर्फ एक माणस। अर वो पूछ कौन? कौन? मेरा बॉयफ्रेंड हरीश। मतलब तेरा बॉयफ्रेंड है? हाँ, है ना। जब तो तलाक चाहूँ हूँ, तलाक के कागजां पर साइन कर, मन्ने उसके गेल ब्याह करना है। तो ये बात तो तू मन्ने ब्याह तै पहले भी तो बता सके थी ना, बॉयफ्रेंड भी है तेरा। तो फिर ये बता दिया ना, ये क्या बिगड़ा है? दे दे तलाक। साइन कर इन पे। ठीक है। पेन दे। हाँ, लेके आऊँ पेन मैं। पेन, पेन, कित गया रे पेन? ओहो, मैं तो भूल गई, पेन तो सै कोना, और उस पेन के लागेंगे 15 लाख रुपये। के बोलण लाग रही है तू, 15 लाख रुपये? हाँ, सही बोलूं मैं। ज्यादा बकवास ना करे, मैं साइन मारूंगा, तू साइन मार। ये और दे तलाक। साइन ना लागे, इस डिवोर्स के 15 लाख रुपये लागेंगे। और जब ये तलाक होवेगा ना, तो दहेज का कर दूंगी केस, सारा कुणबा जेल में पां पीटेंगे और तेरी जाओगी नौकरी, वा रहेगी न्यारी। इब सोच ले के करना, पेन मंगवाना है या फिर जेल का खाना खाना है। माँ। हाँ। उठी कोन्या के वा बन्नो इब तई? तेरे आली तो उठ रही है, तेरे के दिक्कत हो रही है? हाँ, तू तो उठ रही है, उसने भी ठा लो, 8 बाज रहे हैं, बहू बेटी इतनी वार ती ना सोया करती। अरे उठ लेगी जब, के जुल्म होगी, तू भी। ए माँ। आ जा। के आ जा? क्या हो गया रे? दूध दाध ल्याऊं किमे? अरे वो तलाक मांगे है यार। तलाक मांगे है? हाँ। तलाक? तलाक की कागज तैयार करके ले रही है, मांगे ले। मजाक करती होगी इससे। हाँ, मजाक की कर थी। इसे मजाक होया करे माँ, मैंने नाम लिखवा रखा मेरा, कल का मेरा ब्याह था, अरे वो तलाक मांगे मेरे ते। तलाक क्यां तै मांगे फिर? किमे रीजन बताया होगा? अरे किमे कहा सुनी तो नहीं हुई थारी? अरे कहा सुनी को कारण हो? माँ, उसका बॉयफ्रेंड है हरीश नाम का, अर वा नू कहे दहेज का केस करूंगी, तमने सबने भीतर गिरवाऊंगी। तो हमने तो चौन्नी भी ना ले रखी। किधर तेरा बाप है? तेरा बाप कित है? बाबू! गरीब घर की बहू है वा। माँ, वा तो नू कहे 35 तोले सोना ले रखा अपन ने। हैं? हैं? हाँ। हाँ भाई, किमे लाडू पच रहे हो ना, वो घाना खड़्या सै, उस तै देणे हैं भाई 2 किलो। ले भीतर गाड़ के। लाडू, लाडुआं नै रोड पर खिंडा ले, वा तेरे लिए गरीब की छोरी तलाक मांगे तेरे छोरे तै। किसी बावली बात करे है, इस ढाल की बात का मजाक ना होया करे। भाई माँ, सुक्का तलाक कोन मांगदी वा, पीसे भी मांगे है, नू कहे 15 लाख रुपये चाहिए मन्ने कम से कम, नहीं तो खाऊंगी तेरी सरकारी नौकरी ने भी। अर कोई बॉयफ्रेंड सै उसका, हरीश नाम का छोरा। देख वा, जिसने तू देख के आया था, न्यू कह था, हम तो पांच आदमी आ जावांगे, खाना भी हम कर देंगे। पांच आदमी का खर्चा भी बाबू ने ठा रख्या रे। वो भी तन्ने ठा रख्या है। ये वा तेरे लिए, वा प्यारी बहू। उसकी माँ तो जिब नू कह थी, लेण देण किमे सै कोन्या, सुक्की छोरी सै, तो 15 लाख क्यां के दे देंगे? पूंजड़ में गई होगी माँ। अरे पूंजड़ में के था, सुक्की छोरी ले आया था उसकी। सुक्की छोरी को ले आया बाबू तू, 35 तोले सोना ले आया है, अर इब तू गाड़ी की मांग करण लाग रहा है, वा नू कहे 15 लाख रुपये दो। और किसकी मारी गाड़ी, क्या कीमत की मांगी है कोन्या? तो बाबू दहेज का केस करण की बात करे अगली। वा झूठ बोले है। यो पाछे तै गोलमाल करके आया है कि मैं? किमे गोल कोन करके ल्याया भाई, फोन मारूंगा और उसकी माँ ने बुला लूंगा, नू कोई बात हुई कोई? गोलमाल आना तो तक लिया कोन्या। गोलमाल तो हमने मेरी जिंदगी कर दी बाबू, यो कोई खेल था? यो पहले नाटै था छोरा, पहले राजी कोन्या था उस ब्याह तै, और मैं भी कोन्या थी। अरे तू जब बूढ़ा पुचकारण गया ना, देखण गया, मैं अर यो छोरा तो सोण लाग रहे थे, हमने तेरी बातां में सोद नहीं आ रहा था। अरे देवी बरगी लागत थी जी, तो उसकी माँ इसी माड़ी माड़ी बात कर तो मार ले भाई, गरीब लुगाई है। देवी की धोक मारो, पूड़े तार ले बेबे। चल। हाँ भाई, भला हो जा, गरीब घर की छोरी सै, म्हारा भगवान सब क्या ही ठाट बाट। मैं ना जांदी, पर मैं भीतर भीतर जांदे, मन्ने नू कह दे, मेरी घेटी पकड़ी। अच्छा, इब तमने भीतर जांदे डर लागे है, और तमने मैं उड़े एकला घाल दिया। अरे ओ, मेरी भी सुन लो एक बारी। या 112 किसने बुलाई है? तेरी बहू ने बुलाई पाओगी। देख ले, पुलिस भी आ गई है। तेरे कोई भरम है ये। 35 तोले सोना, एक थार गाड़ी की डिमांड, दो डायमंड रिंग, एक बुलेट, चार एसी। जठानी रीना ने करी जलाने की कोशिश। मन्ने कोड पे जला के मारण की कोशिश कर दी? अपने घरां तो माँ माचिस भी कोनी। पति मुकेश और ससुर खिन्नू ने की मारपीट। भाई माँ, झूठ बोलण लाग रहा है यो, मन्ने तो उसका हाथ भी कोनी भिड़ाया। जेठ ने डाली गंदी नजर। मैं तो उस नजर तो लखाया है कोनी। चलो, मेरा नाम तो ना आया। तो फिर मन्ने कड़े डिमांड धरी थी गाड़ी की? तेरे बोए बैंगन हैं ये, तू भुगतेगा इब। पड़्या रहिए जेळ में। आ गया, आ गया। सास हेमलता ने बेशरमाई की की सभी हदें पार। सास बहू का रिश्ता हुआ शर्मसार। इतनी गंदी गंदी गाल दिया करे के, लखदिया ने भी शर्म आई हमने। किसी बात करो साहब, मैं भगतणी लुगाई, मैं गाल कह भी ना जानती। जी, देख, हैं? सूधी बना। मैं राम राम जी, मन्ने कानून पर भरोसा है, मन्ने बेरा म्हारे ते इंसाफ मिलेगा। या पर्ची जमा झूठी लिखवा राखी है जी इसने। झूठी ना लिखवाई जी। और मन्ने बेरा है, मेरी माँ ने कितनी मेहनत ते इतना धन दिया, और ये आदमी मेरे पे। साहब, चवन्नी भी मांगी हो ना। क्या, क्या? गू खाया हो। क्यां का धन साहब है जी, तो रेहड़ी लगा करती इसकी माँ, और मैं तो न्यू कहूँ था सुक्की छोरी चाहिए सै। 5-5, 10-10 ईंट सिर पर धर के इसकी माँ ने और तिमंजिलियां पर पहुंचाई है। इस बात की मारी हमने डिमांड क्यां की नहीं करी, माँ गरीब लुगाई है। और ना जी, और गाल देण की। के सामान के रुपये गिण लिए ना, कटक कटक करी मेरे मारा कुट। साहब, किराया भर रहे हैं क्या? बाबू रुक जा, इंसाफ मिलेगा। तो बेटा किराया भर रहे हैं ये। के करया करे? मैं तो जी नौकरी लाग रहा हूँ। सरकारी नौकरी? हाँ जी। और मतलब रेहड़ी लाण आला के हमने छोरा ब्याह दिया। तो झूठ का पैर ना लगाओ। देखो, या बहू भी म्हारे गरीब घर तै है, बूझ ले के दिया है बेबे तुमने? किमे भी ना ल्याए जी। हमने जी धन कौन चाहिए था जी, हाँ। मन करया था गरीब घर में सेवा पाणी चोखी हो जाएगी, रोटी टाइम पे मिल जाएगी, और हम धन के भूखे कोन्या जी। बाबूजी, मैंने वो तो बड़ा थारा ना करी, और मेरी माँ ने सारी इज्जत करी इनकी, इतना धन दिया, इतना धन दिया, अरे फिर भी ये धन मांगे हैं मैंने। बस, बस, रो ना, इतना इंसाफ इतनी झूठ क्यां ते बोलण लाग रही है तू? तन्ने आई ने एक दिन भी कोनी होया, कोड पे डिमांड कर दी हमने? साहब, थोड़ी एक कमी रहगी। देख, घर आई तो कहे थी, वीडियो रील बना ले, मैं क्यों खर्चा करया, पांच आदमी जाएंगे और वीडियो रील बना ले यार ना, तो आपने बेरा लाग जा रे। साहब, आप भी इंसान हो, आप भी बुद्धि राखो हो। रात रात में धन मांग लिया क्या हमने इस पे? हम तो को लवा भी कोना गया इसके छोरे ने छोड़ के। मैं भी कोन था भाई, मैं भी दूरे था। जेठ संजय, घणा ना बोले, तू तो शकल ते जार लागे है। ना जनाब, आपका कोई गलतफहमी हो रही है, मैं तो इसने भी बेबे बरगी मानू हूँ। ए, बकवास करे, गलतफहमी। तू कित रात में? वा न्यू बोली, मैं तन्ने जाण दी कोनी। मतलब तू न्यारा सोया था? तो और के भाई, वा न्यू बोली जाण पिछाण करांगे पहली। फिर क्यूकर धन मांग लेगा? कोई किसी ने जानता है नहीं, पछाणता है नहीं, तो वो धन की डिमांड क्यूकर कर देगा? ना तो वो मांग सकता और ना वो दे सकता। जान पछाण बने ब्याह कर दिया था हमने। मतलब मेरे बाबू की जान पहचान हुई थी कि माँ गेला, तो छोरी छारी देख ली थी जी, वो तावला रिश्ता कर दिया, उन्हें ताल तार दी। जब घर आके या खसम ना नाटा है, तू कौन है, तो के जान पहचान हुई? मन्ने परचून की दुकान कर रखी अर मेरे धोरे का आ करदा जी, और उसने करवा दिया था। मैं कहूँ, इस बात ने सुलझा लो, ना तो जेल काटनी भारी हो जाएगी। तुम्हारा क्या लग रहा है जी, तलाक दे देगा हमने, जब चौन्नी नहीं ली तो ये 15 लाख कर दे। क्या तो कोन्या, ठाडा घर भर लिया था हमने। ये लालच में दस रहे हैं जी। हम क्यों दस रहे हैं? साहब, बताओ ना। 35 तोले तो सोना ले लिया मेरी माँ पे। लखवा रख्या सै, बिल ला रख्या अगले ने गले। न्यू तो था भाई साहब, लिखवा देंगे तो जी हम के दे देंगे। बिल सै सारे जीएसटी समेत। यही करते इसकी माँ, 35 तोले सोना, ईंट डोड हो गए तो ये। अरे, तो हमने क्या बेरा? ओढ़ तो चश्मा ला ली, ठीक है माँ। रुक जाओ। अरे, ओ, सुनो, तो चुप हो सारे, चुप हो। तू थोड़ा मन्ने समझदार लागे है। हाँ जी। तेरी नौकरी भी जागी, ठीक है, इसतै अच्छा है बतला ले, और किमे करवा दूंगा मैं। आजा। मुकेश, बात हम ना ये, हम तेरे गेले हाँ। गल्ला तो सोए, सारे भीतर जाओगे गेले। जनाब, बड्डा मैं हूँ, लेना देना मेरे हाथ में ना। तू भी जाने गेले हाँ। हाँ, कहण तो लाग रहा। तू जा ही। तू जा। आजा रे। साहब, यकीन मानो, किमी कोन दिया हमने। कर लूंगा बात है। अब बाबू, मैं रहा, तन्ने भरोसा कोनी के? हम तो बस सारे चौधरी हो थारे घर में, 100 का 100 मांग्या था हमने, दे दी। चलो। जा भाई मुकेश। जिप्सी में बैठो। ना, ना, जनाब, जिप्सी में बैठो, मैंने बात नहीं करनी ना। तुम जाओ ना, एक बार भीतर। नहीं बात, जिप्सी में बैठो। जाओ, तो साहब, बैठ जिप्सी में। आजा, आजा। आजा, सुलट रहने दे, जब सुलटा है तो है। के माँ? भाई, बट मारे गए भाई। हाँ जनाब, बताओ। आप जाओ जी, क्यों गला गला हो रहे हो म्हारे? बतला लेंगे हम। बाबू चला जाएगा एक बे। मेरी बात सुन, या बात बहुत भारी पड़ेगी सामने। ये एक तो जीरो एफआईआर है। किमे कोनी मांग्या साहब हमने सच्ची में। पागल कोनी कोई, आपकी इज्जत ने खराब करेगा। किमे न किमे मांग्या है ना जी, पर्चा दर्ज होया है यो। फंसा दिया साहब मैं सच्ची में। मैं न्यू कहूँ, इब तो माड़ा मोटा ऑप्शन है, तू लिकड़ जाएगा, अर जै मेरी बात नहीं मान्या तो फंसदा फंसदा चल्या जाएगा। के करे यो, मौज मगारी ने? साहब, मैं न्यू कहूँ दे, 3000 रुपये हैं साहब। ए, 3000 रुपया तो गाड़िया तेल लाग रहा है, 3000 रुपये हैं। मेरी बात सुन, इतना छोटा मैटर नहीं है यो। 50,000 रुपये दे दे, मैं 5-4 दिन का टाइम ले लूँगा आगे एसएचओ तै कह के ने, समझा बात ने? डीएसपी तै बात हो जाएंगी, मान जा। और 5-4 दिन पाछे स्त्री बीरबानी के बतला के जो किमे लेना देना था कर लियो। तो ब्याह था साहब, म्हारे धोरै रुपये सैं तो कोनी। देने पड़ेंगे। साहब, सच्ची में मेरे पे तो यही बच रहे हैं, सारा खर्चा मन्ने लगाया साहब, घर में रुपया है ही कोनी। पीसे ना तो फिर घरां के करो, चल जेल में रोटी खाइए। ना साहब। बैठ गाड़ी में, और आओ रे थाम भी, बुला सारे ने। लाऊं साहब मैं। फिर जल्दी ल्या, और 5-4 दिन का टाइम मिलेगा। बेवकूफ मान रहे मैं कमाने। पढ़ा लिखा छोरा सै, सुलझा ली होगी बात। बस देखो, आया गया। आज बेटे। सुलझा ली। अरे, क्या मान्या है? पैसे मांगे भाई। कितने? 50,000 मांगे। ले, यो पढ़ा लिखा है, मैं ज्यादा 10 में मनाऊं है। हाँ बे, मैं दिए थे 3000 रुपये, बोले, चल बैठ जाओ सारे। फिर 50 मांगे अगले ने, तीन में क्यूकर मानेगा? ठीक सै ना, 15 का तो 50 भी ठीक सै। देख। अरे, एक आदमी के 10,000 मान ले, वो 50 सै देख। ब्याह होया पाछे दे ही दाम पूछ्या करे। हाँ। और हम जेल में जावांगे। कोने जा, पीसे दे देंगे। भाई, ले दे दे भाई। दे भाई। कुचरणी लागी भाई, कुचरणी पेट। माला में तो काट लिया भाई, वो 500-500 की माला है के? अम्मा मरने का ली दी, क्या होन सकी? के बेरा था इस रिश्तेदारी मिलेगी हमने, हैं? ब्याह था अगले दिन, वो बधाई लेणी आया करे, म्हारे पुलिस की गाड़ी आ रही। अरे बाबू, इसी तिसी तो तेरी हुई है। सब तै गंदा आदमी धरती पे यो है। अरे के बेरा था के इसे लिकड़ाई है। अब जब तूने बोला, अरे बेटा, इसकी माँ ने पताशे बेच रहे। आ जा। चल, चल। अबे, मैं चलूं क्या? गिणे भी है कि ये मेरे तो दिखा। 10-10 के। हाँ भाई। रहने दे बाबू। रहने दे, रहने दे। भाई, मैं हाथ पाँव जोड़ दूंगा कि उसका। बेगड़ बाबा, एक का जोड़ियो, हाथ पछता रहा है तेरे तो, बैठ। आ जा, गडले। एक बार जोड़ के छक्या नहीं के। कति माटी में इज्जत रला दी तने, नहीं छोड़े हम क्या है दिन के भी। ठीक है, बहू तो या भी आ रही है। तो या भी तो गरीबे घर की सै। ओ गरीबन है, तू रहन दे। तो ये तो को पुलिस आई ना, हैं, अच्छा दमड़ दमड़ कमाओ मैं जेल में कोन जाना चाहती, मैंने कुछ भी कोन देख्या इब ती। आड़े बेबे के देख लिया, हैं? तेरे तो बालका का भी ब्याह हो गया, मेरे तो यो ब्याह कोनी होई थी। यो ब्याह। जनाब, लो, काढो हाथ। भीतर लो ले, हाँ? जिस बात हो रही ने भेज दे। साहब, ये उड़ान खातर कट्ठे करे थे वे, ये 10-10, 20-20 आले हैं। फिर भी मैं उड़ांदा हांडूंगा के, हैं? ले जाओ साहब, 50 ए हैं। पूरे हैं ना? सुन, के गिणूंगा इनने, 2 दिन का टाइम है, प्रबंध कर लिए। प्रबंध नहीं जी, ये म्हारी तरफ बोलियो जी आप थोड़े। हाँ, हाँ, कर लूँगा मैं। यो सोना साना झूठ बोल रहे थे जी, आप बता दियो झूठी है या। तेरे कहे ते एकदम तक कलम कोनी फिर इन बातां पे, समझ्या? मन्ने ना बताओ के करना है, अपना आप कर लूँगा मैं। जा। के सोचा है? सुना के? क्या हो गया? वो का मेरे भाई का फोन आया था। वो रिश्ते की कह है मुकेश का। तेरे तो बताऊं था रे, मुकेश का रिश्ते की बात कर रखी सै। वो तड़के छोरी देख के आनी है। वो तो कति गरीब देख रखे हैं तने। के करांगे? इसी तो पहलड़ी ए ना है। अपने क्या की कमी थोड़ी ना है। बराबर का टक्कर का देखांगे। अब मेरे भाई ने जो रिश्ता बताया ना, वो अपनी टक्कर का ही है। इसी टक्कर की ल्याओगी तू, पाछा ना टक्कर मार मार के मरेंगी। और जो राजवीर बतावै सै ना, वो छोरी गरीब घर की सै, सेवा करेंगी, मौज हो जाएगी। गरीब बेशक हो, इज्जत वाली छोरी सै वो। अच्छा, इज्जत की गेल्या गेल्या ना मान बढ़ाई भी जरूरी होया करै ना। बेरा के थी इस बात का तन्नै? नू बता दे ना, भगवान की दाता अपन क्या ही कमी सै के? कमी का के होता? कमी तो किसे का ना होती, हैं? फिर भी गरीब बाजेंगे, वो फिर भी बराबर के बाजेंगे। और सुन, सारे सरकारी नौकरी लाग रहे हैं, और वा छोरी भी बढ़िया कोर्स कारस कर रही है, मन माना वा भी सरकारी नौकरी लाग जा। तन्नै गाड़ी चाहिए ना, गाड़ी अपणै खड़ी सै, कड़े घूम ले, चल ओड़ै ली चालूंगा तन्नै। मन्नै तो के बेरा के चाहिए और के ना चाहिए है, हैं? उस पहलड़े की भी तन्नै न्यू रांद काट दी, अरे इस दूसरे का पाछा पड़ रहा है। रांद काट दी? अरे नू तो देख ले, बहू जमा एक नंबर की आ रही, सारा काम करण आई। बहू आप तन्नै हाथ लगा है काम का? फिर? और ठाडा घर की ले दी माने, काम को हाथ कोन लगावै, चाय कप कोन पकड़ावै, कोन सोच दी हो? कहण की बात होया करै, ठीक सै। मेरी तो मानै ना, तो मेरा भाई जो रिश्ता बतावै है, उड़ै कर दे। तेरे भाई नै नाट ज्या, और जो मैं कहूँ सूं तड़कै उड़ै जांगा, ठीक सै? ठीक। बता दी सै। हाँ, घणी स्याणी ना बण्या कर। इब मैं जीऊँ सूं, मेरी चालैगी, तेरी कोन चालै। करी बात उन तक। करी बात उन तै? हाँ, हाँ, करी है बात। के बोले? आवैगी। कद आवैगी? हम जेल में जा लेंगे जब आवैगी के? मैं बोलूँ हूँ, मैं तेरी बीरबानी। करी है बात। बोली, हाँ, होंगे की बाकी बात करे थी वा भी। बोले, सब किमे दे दिया, बोल्या, म्हारै के बच्या सै, बोल्या, लूट गया हमनै, वा भी नू बोल रहा है। हैं? के दिया है? तन्नै लिया होगा, हमनै तो बेरा कोन्या क्या का। तू पाछै गोलमाल करके आया है किमे। स्याणी, गलती तो मेरी सै। वो 5-10 हजार रुपये, 20 हजार की वीडियो रील का लाग करना, वो लगा दी और ना, तो ठीक काम हो जाए। ये लोग ब्याह में वो वीडियो रील न्यू बनावैं हैं, न्यू बेरा पट जा कुण कुण आ रहा है, न्यू बेरा पट जा कुण कुण के के बोल रहा है, न्यू बेरा पट जा के के सामान गया है। ये पागल कोन्या, इतने रुपये लावैं हैं वीडियो रीलां के। यो एक प्रूफ हो सै, जनावर। ठीक है। अर तन्नै धरती कै मारे देख, मेरा छोरा कत्ती पसंद नहीं करै था उसनै, फिर भी मेरे कह्या तो चल्या गया उधर। के करूँ स्याणी, मन्नै सोच्या सारा गाम में ना मेरा नाम ऊंचा होगा, सरकारी नौकर, छोरा नौकरी लाग रहा, और देख किमे दहेज नहीं ल्यूंगा, सुखी छोरी ल्यूंगा, वाह वाह हो जाएगी गाम में। देख भाई, तेरी वाह वाह ना किन्नू लालची कोन्या भाई। इब तो सारे जेल में जाएगा लचड़ा, इतने रुपये की ल्यावांगे कित तै, हैं? कति मारे पाऊंगे माँ छोरी के, इतनी भूंड ढाल रोण लाग रही थी कति। बेटी, उसके रोणे नै देख के तो इसा लागे है, जणु माणस कोन्या, वो हत्यारे हैं। मारी। हाँ बेटी। हाय, लंगड़ावै क्यों है? अरे माँ, मार दी जान तै, क्यों ब्याह दी? आ बेटी, बेटी के घरां राखण क्यों? ब्याहणी तो होया ही करे। अरे माँ, मेरे तो पाँ काट दिए कति। बस बेटी, बेटी, सीधी हो, मेरे पे इतना बोझ ना उठता। सीधी हो, चल, आराम तै, चल। आजा तो माँ, थोड़ी सी आ, बात कर एक बार। चल, बात करूंगी। उस दिन तो इतने शरीफ बने थे, हाथ जोड़े थे वो। बस। देखो, कद से बैठे हाड़, शर्म तो कोनी आंदी होगी मौसा तमने। आए मौसी, न्यू ब्याही थी के मेरी बेबे, न्यू ब्याही थी हमने। देख क्या हालत कर राखी है बेचारी की। देखिए, मार मार के नै इसा हाल बना दिया, डांगर का भी को मारे ना, जुकर तमने इस छोरी का मार रखे हैं। अरे एक बात बता मौसा, पहले बताई थी अक म्हारे धोरै दहेज कोनी, सुखी छोरी छोरी है, जब तो तू न्यू बोला, हाँ, हाँ, मैं कर दूंगा सब किमे, मैं सूं करतम धरता। इब क्या हो गया तेरे? ए बेटी, मन्नै माफ कर दे चौधरण, मैं गरीब आदमी सूं। क्या माफ कर दूं? हैं? चेक काट के दे दे तन्नै, कितने दूं मैं? अरे मन्नै पहले खोल करी थी तेरे तै, अक म्हारे धोरै लेण देण ना कुछ नहीं है भैया, है, इब देख लो। लेण देण तो म्हारे पे भी कोन्या, म्हारे भी एक खड़का चून बच रहा सै, बस के बूझेगा भाई। फिर जमा ए नाश जा रहा था, जरूरी था छोरा ब्याणा, जब तो गया था झोली पसार के, और छोरी पसंद सै। नहीं, आज तेरा एक खड़का चून रह गया, तेरा तो छोरा नौकरी लाग रहा था। हैं? बस। जब तो तू न्यू कह था मन्ने कुछ नहीं उल्टे चाहिए, सुखी छोरी छोरी चाहिए। उल्टे लाग गए ना जी। राम राम है, ये छोरी का धांगड़ सा तार के न तू राम राम करण आला हो गया इब, हैं? बकस दो जी, गलती होगी म्हारे तै। क्यां तै बकस दूं? देखे मेरी छोरी की शक्ल। मैं तो आपके पां पकड़ूं जी, देख। ओ मामा, कण रखण की जरूरत ना सै। जब मेरी बेबे कहवै ना, वे डिमांड पूरी कर देगी। अरे इसा है चौधरी, मेरी तो छोरी है ना, बचपन तै बहुत लाडां तै पाल रखी है, अर कती इतनी हठीली है। या तो फेर भी थोड़ी समझदार है, या तो बालक सै, जो कही तमने माननी क्या तो कोनी इसकी। बस माँ, मन्ने नहीं रहना अड़े, कह दे इसती तलाक दे देगा मरती, मैं कोनी। हाँ, तो दे दूंगा तलाक, तलाक तो मैं कहूँ दे दूंगा। 15 लाख आली कड़ तै बात आ गई? ए, तू घणी मत ना बोले, ठीक सै, बीच में बोलण की जरूरत ना सै। 15 लाख लेगी मेरी बेबे, दूज पर कहवावेगी, किते ब्यावांगे तै? बट्टा नहीं लाग्या यो एक, हैं? कौन ब्याहवेगा ये मन्ने? दूज पर तो म्हारा भी हो गया ना। हाँ, ठीक है। तो थारे में खोट होगा, म्हारे में तो कोई खोट कोनी। घणी मत बोले, बुड्ढी पांडा सी। नौकरी लाग रहा, फिर ब्याह दोगे हम तो इसने। चौधरण, आप न्यू बताई। अर म्हारे देखे, गरीब की तो हूँ, दूसरा बट्टा लाग्या दूज पर का, क्यां तै, क्यूकर फ्री छोड़ देंगे इसने? चौधरण, हाथ जोड़ के कहूँ, एक बात तो सुणो। हाथ जोड़े तो बात की ताने। तो ये 15 लाख रुपये न्यू थोड़ी मैं गोज में घाल रह्या सूं, घर में धरे सैं, मैं ठा के दे दूं। किमे 2 दिन का तो मन्ने टेम द्यो। आप आड़े रह जाओ। बस माँ, ये ढाल मर गई तो फिर हम कड़ै बड़ांगे, हम तो सारे कुणबा जेळ में पिसाएंगे। इसा है, 2 दिन तो 2 दिन, तीसरा दिन नहीं होना चाहिए फिर। हाँ, तीसरा दिन कोन्या। आड़े रहना पड़ेगा अपनी छोरी धोरै। फिर आप आड़े रह जाओ। केस कर दिया माई ने, केस के भी कहते केस ठुआ ले। हाँ। ना। हाँ। ठा ले, पहले तलाक दे मरती ना, मैं तो मरूंगी। देख, कितनी स्याणी बात करे है, केस ठा ले। पागल सां हम, इतने तो हम भी समझां हां। चौधरण, 2 दिन में 15 लाख दे देंगे और तलाक भी दे देंगे। हाँ, हाँ, थोड़ा दस्तखत कर देगा। पहले 15 लाख, फिर सारी बात पाछै। हाँ, ठीक सै बेटी। समझ में आ गई? हाँ, 2 दिन। देखे, इसके पासंग ना थी मेरी बेबे। उसने संभाल लेवा देख, मर रहेगी। चक्कर आवे मन्ने। हाल भी तो ऐसा कर दिया तुमने मरण का छोरी का। इतने मारे मेरे तो। ए बेटी, इब चाह बना दे बढ़िया सी, आए सैं तो। इब आड़े रह जियो, देख, हाथ जोड़ के। ये चाह में किमे रला देंगे, मार। तो हम तो पानी की घूंट भी ना भरां थारे। तो बेटी कहती कोनी, जूस बना ले, चाह ना पिया करां हम। चल भीतर। बेटी, धोरै खड़ी होइए, इन ढाल की का कुछ ना बेरा फिर। ए माँ, मेरी इतनी आसंग ना है, अरे इनकी इतनी गुदड़ी कित सै, ये किमे मिला देंगे। ना, ना, किमे ना मिलावां। Our new करिए, पनीर ले आइए। पालक पनीर बना दिया आज, मन्ने तो कई दिन हो गए रोटी खाए तो। ब्याह बाद में तो खाई कोनी। शर्म तो ना आई होगी, हैं? नहीं आई, जम्मा नहीं आई जी शर्म। शर्म मानती ना तो अपने छोरे ने कती नहीं ब्याहूं। कुंवारा रहा। आजा माँ, तू भी भीतर आजा। छोरी ने संभालू हूँ और जो कहवां ना वो कर दिया, बता दिए तेरे तई। जूस बना ले, जूस। एक बात बता माँ, एक तो ये बिचोला इन कहन है कि म्हारे कहन है, या बात नहीं समझ में आ ली। भाई। और दूसरी बात, ये 15 लाख लेने की इतनी जिद करन लाग रहे हैं, लेकर इन ना साइन करे हटके फिर 15 मांगन लागे, न्यू कह देंगे कि म्हारे तै दिए कोनी फिर। अरे न्यू कह, पहले पैसे पाछै और काम। तो के करां, तो मैं मेरे बेटे को जेल में घाल दूं, न्यू बता। बेटा नहीं बाबू, सारे घर बचावे। जेल में बेटा एकला ना। बेटा, मैं तो मर जाऊं, एक काम करूं। बेटा, मन्ने माफ कर दी, मैं सूं बिघन की जड़ बेटा, मन्ने तेरा रिश्ता करवाया। ना भाई, तमने तो जिंदगी बर्बाद करवा दी मेरी। के करूंगा मैं जी के, ना दूसरे बार न्यू कर दिया तमने। मेरी मानो तो है, जब तम 15 लाख द्यो हो ना इनने, तो इसे मौजिज आदमियां ने ले ल्यो बीच में, अपण्या ने किसे ने। माँ की सही बात है। आके वो गवाही तो दे देंगे, हमने 15 लाख रुपये दिए। ये वीडियो बना लियो। भाई, ब्याह में तो वीडियो बनी कोन्या बेटा, ये वीडियो जरूर बनाऊंगा। देख, हाँ। बाबू, फिर सहज बोलो, म्हारा गड्ढा सो है। तो बाबू, फिर वो पुलिस वाला ने कौन समझाओगा? वो भी तो केस करेगा। अरे एक बात बताऊं, पुलिस वाले के स्यामी दियो रुपये। हाँ। हाँ, ये बात ठीक है। न्यू कर लेंगे बेटा। उसने बुलावांगे, रुपये देंगे, चलो। हाँ, यो ठीक है। मैं जूस बनाऊंगी। ए बेटी, बना दे ना, आड़े आ जाएंगे। दूध कम अर पानी घणा। हाँ। अब मतलब दूध में केड़ा गेरे की बुआ, दूध पानी सा। जा बेटी। कर लो ना, तुम एक काम और कर लो ना। ओहो। ले देख, नाश तो हो रहा है। हाँ, नाश। यार, इन्हें पकड़ कर आड़े झांगड़ करो ना, रंधेरा हो रहा है, जावांगे बेटा, किसी वो भी जाना। बोल रहा है ना रे, बोल बाबू पढ़ा लिखा कोनी यो, वो केस कर रहा है, वो पुलिस वाला ना आके कही है ना, इसके किमे होना नहीं चाहिए। इन दोनों ने देख, तेरी भाभी संभाल करेगी। अरे माँ भी घाट ना है। और कोई सलूशन कोन्या। मान जाओ तुम, ये सुन लेंगी ना, वो पुलिस वाला ही फेर आ धमकागा। मान से मत माने, इनके रेपटे लागते ही ना तो 15 लाख मांगा। ओ बेटा, अरे तेरा हाथ जोड़ूं बेटा, इबे गाड़ी में घल जावांगे, मिनट एक लगेगी। हाँ, किमे देर नहीं लागेगी, गाड़ी आवैगी, सारा कुणबा जा भीतर ल्यावां। मामा, मन्नै कोनी बेरा, तम इसनै कह द्यो बाहर चला जाए उरे तै। यो खामखा में एक्टिंग कर देगा और पुलिस वाला फेर होगा। और बेटा, सांसें ना काढ़िए। और बेटा, इतने 15 लाख की घर घालूंगा, मैं दिखां, पांच चार आदमियां नै कहूंगा। मैं जाऊं, मेरे तो ठीक सै। करिए रे। सोची थी के बणगी के, देख कड़ै मती मारी गई। इस तै अमीर आली लिया और वो ही ठीक था। वो बिचौलिया। इनतै बात कर लेने एक बार कि भई थोड़े बहुत पीसे कम ज्यादा कर दे तो। रै ज्यादा ए करेंगे बेटा, कम ना करें। ये 15 पीसे भी कम ना करें, डाण ती हैं। तो इन्हें कह देना, भाई, हमारा खाता में ही कोनी इतने पीसे, कित तै देवांगे। भाई, इब तो चाहे खाते में हों और चाहे ना हों, चाहे किते तै भीख मांग के ल्याओ, चाहे किसी का गहना धर के ल्याओ, लेने पड़ेंगे। माँ। पैसा ही कर लो, के करूं ना भाई, इसी लुगाई नहीं होनी चाहिए संसार में। एक काम करां माँ, हाथ पैर जोड़ ल्यां, पाँव पकड़ ल्यां इनके, के मेरा थोड़ा बहुत फर्क पड़ जावे माँ। 1 लाख रुपये भी कम कर दिए तो घणे कम हो गए। चल तो एक बार इनतै बात करके दिखां। और घर के घर में न्यू माँ, किसे नै बेरा भी कोनी पाट्टै है। चल ठीक सै, पाँव भी पकड़ लेंगे जब भी किसे नै ना बेरा पाट्टैगा। हाँ, आजा माँ। ए, न्यू बता, वो पुलिस आला बुलाण की क्या जरूरत थी? वो तेरा फूफा 2 लाख रुपये मांगे है। फेर मांगेगा वो तो, उस बिना मेरे धोरै के है? अर फालतू बकवास करण की जरूरत ना है, एक लागैगा थोबड़े पे। ए, मेरी बात सुण तू, थोबड़े पे तो पाछै मारती रही है। तेरे पे 15 लाख मांगे गए, 20-25 लाख मांगे। रुक के मत ना मारे, 25 ए मांगू थी, मुंह में तै लिकड़ गया मेरा 15 लाख। 15 में तो दो पुलिसिया ले जाएगा, दो बिना मेरा गुजारा नहीं। और हमें? फिर ले लियो थाम लाख लाख, थामनै भतेरे, थामनै करया के है? हैं? थूक तो मन्नै बिलोया, तन्नै बेरा कितना स्याणी बनने की जरूरत ना है, सारा सिस्टम मन्नै जमाया है आगे। हाँ, रहण दे, जमाया, जम्या जमाया था, अड़ै ब्याहे पड़े हैं अगले। तेरी एकली तै किमे ना होणा था, आंधी हमने इसी एक्टिंग करी सै, तेरे पै तो कदे भी कोनी होवे। अच्छा, भूलै मत ना, बेड पे बैठण का रिस्क भी मन्नै लिया है, जे किमे ऊंच नीच हो जाती, मैं तो मुंह दिखाण जोगी नहीं रहंदी समाज में। एक बात बता, पिछली गेड़ा जो फंड रचे थे आपां नै, उड़ै मैं भी तो बेड पे बैठी थी, अर बराबर बराबर बैठे थे सारे हम। तेरा तो एक्सपीरियंस हो रहा है। फिर एक्सपीरियंस है, बिजनेस में एक्सपीरियंस सबका ही होया करे, ठीक सै। ये और पाछै इसने 25 लाख मांगे थे, 20 आए थे। हाँ। अरे सुणे, मन्नै रे। कोई बराबर का हक ना होवे, जब कह दी ना, एक मेरा हरीश और एक मैं। हम रवांगे आधो आध में। आधो आध में रहोगे तुम दोनों तो एक हो, तो हमने एक पेमेंट मिलेगी। एक का क्यूकर? काम तो दोनों का न्यारा न्यारा है। क्यों न्यारा कर दिया बेबे? खामखा के खर्चे बढ़ाण लाग रही। जब मैं उड़ै डोंडरे ना रचूं है, तो क्या नहीं नौकरी आले का ब्याह ही आवा और क्या तो इतनी मांग सका थे, इब तो आधा आधा। वे मेरे कर्म थे। मेरी बात सुन, तेरे कर्म नहीं थे वो। ओ डट काका, तो हमने दोनों 2-2 लाख दे देंगे, बाकी म्हारी हाफ हाफ। हाँ, हाफ हाफ क्या होगी? मैं ना दूँ हाफ। फिर बिजनेस में तै काट देंगे तो हम कोई दूसरी छोरी देखेंगे। अच्छा। ये क्या बात कर रहे हैं माँ? क्या बात कर रहे हैं? Video, video. खामखा न्यू झगड़ा करे में कोई फायदा ना है इब। शांति तै काम करना पड़ेगा। शांति तो बेबे इस समय है। एक काम करां माँ, असली पुलिस धोरै मिलाते हैं फोन। हाँ, उन्हें बुला। उनका तो पुलिस वाला भी नकली था, 50,000 रुपये ले गया मेरे पे। तो पाछै करिए ये बात। और बढ़ा, और बढ़ा। रुक जा, और बात कर रहे हैं ये। अहम भूमिका मेरी और तेरी है, इनका क्या फंडा है? अच्छा। चुप। देखो जी, हमने कोशिश कर ली बहुत, और म्हारे पे कोनी रुपये जो थे ना, हाँ, म्हारे पे जो थे ना, वो हमने पुलिस वाला तै दे दिए। वो जो पुलिस वाला नहीं आया था जब तन्नै बुलाया था, 50,000 रुपये थे, इधर गांव में मिलते कोनी, सब दो है। घणा बेचारा सा मुंह मत ना बनावे, ठीक सै? हमने इस बात का कोई मतलब ना, किते तै मिलेंगे कि ना मिलेंगे, हमने चाहिए रुपये। तो मन्नै तो लाख कोनी चाहिए, ना दो तो लाख, रह जाओ तुम। रह जाओ, कोई बात ना। सारा ने भीतर करवा देंगे। तो जब हम राखण लाग रहे बहू ने। तो मन्नै कोनी रहना ने। हाँ। तो मैं गोली खा के मर जाऊंगी। तो सुन, फिर हांडिए सारा कुणबा। हाँ, तो फिर मर जा तू। सारा का नाम लिखा जागा, 302 में भीतर जाओगे। मैं कहूँ, देख, थारी छोरी गोली खाना चाहवै ना, बेटी, तू अपने मन की पूरी कर ले, खा ले। क्या कहण लाग रहा है? तो पैसे ना बने तो कित तै ल्या के देवां हम? हमने क्या मतलब सै, किम्मे बेचो अपना। चाहे पाछा टेक के लिया, हमने कोई मतलब ये न्यू ना माने, वो पुलिस वाले धोरै करो फोन। कर। हाँ, कर उस धोरै फोन। बुला लो, पुलिस वाले 50,000 रुपये उसने दे दिए। वो ना माने ये। बुला लेने दे बेटा, कोई बात ना। हेलो, हाँ जी, ये मारेंगे हमने जान तै। मेरी माँ आई थी बेरा लेण, म्हारे तो सारे घर के भीतर रोक लिए। आप जल्दी आ जाओ। हमने तो कही भी कोनी माँ। बता दे, न्यू कह भीतर रोक के मारण की कह है। हाँ, जल्दी आ जाओ, हमारी जान में खतरा है। ठीक है जी। मुकेश। हाँ माँ। बस ये देखिए। म्हारे पीसे ना तो जेल में करवा सके है ना। हाँ, ये बेरा पाट जाएगा, उड़ै जूत लागेंगे ना सारां के। जी, हम जूत खाण नै तैयार हाँ। जो म्हारे तो कोई रोकड़ा है नहीं, तो हम थप्पड़ खाण नै तैयार हाँ, घूंसे खाण नै तैयार हाँ। क्या कर रहा है? इतनी तावली पुलिस आ गई माँ। हाँ, तो सिक्योरिटी में था, बाहर खड़ा था। लगे के? साहब, म्हारे रुपये बणदे नहीं तो फिर के करां? रुपये कोन्या बणते बेटा। जेल तैयार सै? हाँ, कोई बात ना, हम जाण नै तैयार हाँ, बेशक ले चल। नौकरी भी जागी तेरे छोरे की। हाँ, जब चली जाएगी, जो हम इतने वकीलां नै देओगे, कोर्ट कचहरियां में हांड हांड के पागल हो जाओगे बेटा, लोग झूठ। मेरी बात सुन, जड़ै मेरे बेटे की नौकरी जाएगी, जब हम जाण लाग रहे, नौकरी का करांगे के? अरे घर का ताला लाग जाएगा, ताला। देखो, हम झगड़ा नहीं करते, थोड़े में निपटा लो, 12 लाख दे दो। देख, 12 लाख। देख लो साहब, ये आपके आगै रुपये मांगे हैं। देख। फिर रुपये तो मांग रहे। अरे खर्चा नहीं कर रखा ब्याह में। मैं दुआऊंगा थाम नै खर्चा पाणी। हाँ, आ जाओ साहब। देखो साहब, मेरी बेबे की क्या? बस, इब चुप हो जा तू। देखो साहब, मन्नै इनकी सारां की वीडियो बना रखी है। ध्यान तै देखो जी। यो पुलिस आला बण के ना, अर मेरे पै 50,000 रुपये लेके गया, अर ये देख मेरे पे झूठा दहेज का केस देवै हैं। ये सारी रिकॉर्डिंग है जी इनकी, देख लो आप ध्यान तै। अच्छा रे। के बोल रखा है इनने। साहब, आप ले जाओ इन्हें। तकड़ा पुलिस वाला तू तो। हो ले आगे। जाओ। बाहर आ जाओ। हमनै चालणा गेल्यां। चल। सौतेली होती। देख मरोड़ देख। फंस गया आज तो थाम ए। सही कहूँ था ना माँ, बच गए होंगे। मुकेश, चोखा पाई तो बात करण आगे। और गए, सारे नकली थे भाभी। और जेल करा दी उन्नै तो इनकी। करा दी। अब पुलिस पकड़ लेगी नहीं। बड़ा ड्रामा रचा इनने। हाँ। असली पुलिस आवै ना, उस तै पहलां लिकड़ जाओ। घणे स्याणे माणसां फंस गए थे। ले फिर जूस तुम पी लो इतना। ये तो उसा पाणी का दूध का होगा। तो मन्नै पाणी ए प्या दे भाभी। आजा। ले बाबू धोरै भी कर दे फोन फिर। हाँ। बच गए तो और मर गए थे। मेरे पसीना आ रहा। जो आ दिया।